नी तो नी भले पढ़ियो लिखियो है तो वो केस जीत नी सके। पछे तो के मैं कोई मारे हुकम डूंगर जी जेड़ो कने गयो एक देवासी। जान के डूंगर जी थारे कने कई 5000 रुपया उधारा दो कने। डूंगर जी 5000 रुपया उधारा दिया ने महीने एक उण देवासी रे घरे गया। देवासी ने कह रे, ए भाई, मारा 50,000 रुपया लाओ। हमें वो देवासी के रे रुपया 5000 लाया ने 50,000 कीकर दईजे? जण हुकमे गयो मोरे मनोहरदास जी कने के मोटियो रुपया तो 5000 लाया ने रुपया 50,000 मांगे। मनोहरदास जी के थू होच मती कर, मारे ओळखाणे एक ढंग रे वकील हूँ, हाल थने वकील हूँ बात करा दूं। जान वकील हूँ बात कराई, वकील कहे भाई थू यूं कर कोर्ट में मुकदमो लगा दे, रुपया 5000 थारे कणू मेहनताने रा लेऊं अन रुपया 45,000 थारे माफ परा कराऊं। एने कोर्ट में मुकदमो लगा दियो। वो वकील देवासी ने कह दे के भाई जज जिण टाइम जजमेंट माथे बैठे, जज फैसले माथे बैठे, जज थने कई पूछे तो बीजो तू कई बोलजे मती, एक ही आखर बोलजे, बीजो कई मती बोलजे। उणे देवासी के साहब कऊं कहणो? के इतरो ही करनो डर बे, बीजो कई नी बोलणो। अब जज बैठो जजमेंट माथे, फैसले माथे। जज उणे पूछे देवासी ने रे के थे डूंगर जी कनू 50,000 रुपया लाया रे? का वो देवासी के डर भे। के कऊं डर भे? 50,000 रुपया लिया? के डर भे। का उण जज लिख दियो, ये तो पागल आदमी, इने थे डूंगर जी केड़ा 50,000 रुपया दिया? मुकदमो आप खारिज कर दियो। खारिज कियो न हुकमे वकील अन देवासी कोर्ट में बारे निकलिया। बारे निकलते उण वकील कह रे, ले 5000 रुपया लाव मारे मेहनताने रा। के देवासी के डर भे। के कऊं डर भे? 5000 रुपया लाव मेहनताने रा। के डर भे। देवासी के 45,000 डर भे उपरांत गया तो थारे तो 5000 एकम वक्त राखे। तो दृष्टांत रो कहणो भाव है, दृष्टांत रो सिद्धांत है कि गुरु महाराज कोई हाचा वकील मिल जावे तो भवसागर ऊं बेड़ी पार है। और गुरु री आप जणो के में साक्षात उणरा प्रमाण भी है, गुरु में कितनी ताकत है, सत्संग में कितनी ताकत है, जिको री बात कवे। अपने मारवाड़ में शिवजी महाराज आया, शिवजी हुकम सिंघणी रो दूध सूंघियोड़ो तो। कन्नौज हूँ शिवजी इन मारवाड़ में आया और हुकम शिवजी महाराज रे हुआ सूंडो जी और सूंडे जी रे हुआ सड़को जी और सड़को जी महाराज है जको रे हुकम आप जणो औलाद ही कोनी। पचपदरे रे पाड़े गोपड़ी गांव है, गोपड़ी में हुकम सड़को जी उठे गोपड़ी गांव रा ठाकुर साहब हा। और उणरे हुकम औलाद नी है, उणरो हुकम रावळे रो कोई है, भील घोड़ा पावणे गयो तळाव माथे। तो आप बाड़मेर जाओ जणो बीच में एक कुड़ी गांव आवे, कुड़ी। कुड़ी रे तळाव माथे एक महात्मा माळा फेरे और हुकम है वो भील गयो और घोड़ा ने पाणी पावणे, उण तळाव में पाणी नी। ओ महाराज रे जान दंडोत नमस्कार की, महाराज के कीकर आयो रे? के बापजी घोड़ा पावणे आयो तो रावळे रा न पाणी कोनी बापजी तळाव में। महाराज के रे कठे तळाव में पाणी कोनी, देख जा। ज्यों देखे तो ये तळाव रे मों बेरी वा उफणन आई है और उके पाणी बग गयो, घोड़ा ने पाणी पायो है। पान वो भील रावळे में गयो और सड़के जी महाराज ने कहे के बापजी आपरे चांदणो कोनी, आपरे बेटो कोनी, पण एड़ा एक परिपूर्ण संत है, उणरी शरण में जाओ तो थारो कदी भलो वे सके। क्योंकि आप जणो घर में कितनी माया वे पण बेटो नी वे जणो माया सब अलूणी है। और मंदिर वे गांव रे मों न कोई पुजारी नी वे, मों महंत नी वे तो मंदिर हूनो है। हाँ, और हुकम दरखत है माथे पोन डाला नी है, जणो दरखत री शोभा नी वे। और ज्यों ही अपणे ओ पांच तत्व रो मंदिर बणियोड़ो है, अन इणमें हुकम है सोंदणो नी है, थोड़ो घणो विवेक नी है। तो ये मारी युवा साथी पढ़िया लिखिया, यूं इंग्लिश में कहे नी, empty mind house of the notaries। खाली दिमाग तो बस शैतान रो घर है। और महात्मा के 100 कोर री कोठली उपड़ियोड़ी वे, अन मों बिजली रो पड़ाको नी वे तो काली काली भीत हकरी दीहे कोनी। और हुकम घर कितो ही सुंदर बणियोड़ो वे, घर में लुगाई नी वे जेड़े घर हूनो है। महात्मा के सुस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना, बिन पूत परिवार पात बिन तरवर सूना, बिन महंत मठ सूना, मत नृप बिन नगरी सूनी, बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना, अरे घटा सूनी बे दामणी, कवि गंग कहे सुण सागवर, घर सूना बिन कामणी। तो उणरे संतान नी है, होमवार रो दिन हो और हातम री तिथि, हातम री तिथि होमवार रे दिन है, सड़को जी उणरे महात्मा रे शरण में गया और महात्मा उणरे माथे तुष्टवान हुआ और महात्मा कहे, जा भाई, आज हूँ नवे महीने थारे बेटो होई, मैं खुद थारे घरे आन जन्म लेऊं। जको रो नाम हो संत मलीनाथ जी महाराज। और उणरी पहली राणी ही चंद्रावल और दूसरी राणी ही सती रूपोंदे। और बदरे जी बाले री हुकम घरे जन्म लियो सती रूपों। और रूपोंदे जी हुकम मेवा नगर में हुकम रावळे रे महल में है। मेवा नगर रे रावळे हूँ बारे, गांव हूँ बारे दारू मेघ करने एक हुकम है रेवे है। उणरे घरे हुकम है उगम सिंह जी महाराज एक दिन गुरु महाराज पधारिया और शनिवार और बीज रो दिन हो, आपे कया करो जके ने चंद्रावली बीज। उण दिन हुकम उगम सिंह जी उणरे घरे पधारिया है के कि धारू मेघड़ पाव धराणा, जोगी आया जूना, हड़बू पीर रामदेव आया, पंथ थपिया है पीरों रा। रावळ पूछे है राज पदमणी, मेर में आकर मोनो, समझे समझे हालो, अन डोर धणी री झालो, अन जदे अमरापुर में मालो। बण टेम में आप जाणो उणों रे हाथे डूंगरजी कई पंथ रा संत आया, मोरे साधों में न कई जातियों घणी वे बाबों में, कई हुक्मे पंथ रा, अलग अलग हुक्मे पंथ रा संत आया है। पीर पिगंबर कोंबड़ आया, एलम एडम धराणा। आए पीर पिगंबर कोंबड़ आया, एलम एडम धराणा। अरे पूरिया पाट सावळे सोका जणो मेवुड़ा रा माठ भराणा। रावळ पूछे है राज पदमणी, मेर में आकर मोनो, समझे समझे हालो, अन डोर धणी री झालो, अन जदे अमरापुर में। अरे, बिलोणो करो जो मोकण थोड़ो ही निकले कोई। हाँ। अरे दो कुंटल है ते दूध ले परो कढ़ाई में हलावता रे जो मावो उनो थोड़ो ही बणी, थे तो मावो मावो हो। इण वास्ते कम हो जके टेंशन नहीं, एक बार बड़े भाव ऊंचा करो, बोलो शीतला मात की। सतगुरु मिले सुजाण पियाजी, लागा है शब्दों रा बाण। अरे। जिने शब्द री लागी, शब्दों मारिया मर गया, शब्दों छोड़ दिया राज। अरे। और जिन जिन शब्द विसारिया, वां रा सरिया काज। काज। शब्द री धार इतनी तीखी है। अरे। जिने लाग जावे, तलवार रो घाव अगर लाग जावे, वो तो है आप जाणो, कोई दवाई लगावणी, ट्रीटमेंट लेणे हूँ ठीक हो जावे वो घाव, लेकिन शब्द रो घाव है नी, वो ठीक नी वे। इण वास्ते महापुरुष बड़ी सुंदर वाणी लिखी, कहवे कि प्रीत कीनी पिया आपसे, वरजे लोक अजाण। है, प्रीत कीनी पिया आपसे, वरजे लोक अजाण। अरे कहो पिया कैसे सहूं मैं, प्रीत तजूं के प्राण। अरे पिया जी लागा है शब्दों रा बाण। अरे सतगुरु मिले सुजाण, पिया जी लागा शब्दों रा बाण। बाण। अरे महाराज। सिमरत दासी जय हो। आपरा भगवान ने याद करे। अरे। पीव नाम है किनो? परमात्मा रो। परमात्मा रो, ईश्वर रो, भगवान रो। और पतिव्रता लुगाई वे ने उणरे लिए पीव नाम है किनो? पति रो। आपरे पति रो, आपरे घरे धणी रो। अरे। अने पतिव्रता लुगाई वे हीरालाल जी। जय हो। जे कहो पतिव्रता लुगाई ने कठी मंदिरों में गोळा गड़कावणे जावणी कोई जरूरत नहीं। है कोनी। पाणी घरे धणी रा पग खोल वो पाणी परो पिए न तोई भवसागर ऊं बेड़ी पार वे। और कवि लोग लिखियो भी है। अरे। के पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। बातों। के पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। अरे। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। लातों। अरे लागा बोण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। जय हो। तो महात्मा लिखे। अरे। पतिव्रता लुगाई वे नी। जय हो। वा हमेशा पीर में रही नी। हाँ। तो हीरालाल जी उणो चित हमेशा सासरे पति में रही। आपरे घरे धणी में रही उणो चित। अरे। इण वास्ते जय। सिमरत दासी कह्यो। अरे। कद वृणी पीव पावसी, कद प्रगटे वो भाण। अरे। अरे घड़ी घड़ी में लेऊं वारणा, तन मन कर देऊं कुर्बान। कुर्बान। अरे पिया जी लागा है शब्दों रा बाण। अरे सतगुरु दे सुजाण, पिया जी लागा शब्दों रा बाण। गुरु महाराज कोई हाचा मिल जावे। अरे। कई कर्म, कई कर्मा गति, अने कई भव पूरबला लेख। लेख। अरे कई वे सतगुरु सागड़ी, कई पोते वे विवेक। कई तो गुरु महाराज सामर्थ मिले। जय हो। अने कई थोड़ा घणा मोय लखण वेणा चाहिए। खुद में ही वेणा चाहिए। खुद में कई दो दाणा वेणा चाहिए। अरे। नहीं तो जय हो। देखो, छठ बारो मास नदी चलती वे नी पाणी। अरे। उठे नावों रह्या करे आप जाणो किनारे माथे। अरे सा। नावों किनारे माथे पड़ी। अरे। अरे तो सूर्य उदय वेळो, दिन उगो हीरालाल जी। जय हो। ये कोई महाराज भगमा वस्त्र धारण कियोड़ा। अरे महाराज। साफा तिलक करियोड़ा। जय हो। महाराज उण नावड़ी रे मों जाइने बैठ गया। बैठा, नावड़ी ने कह रे, मने होमली तीर छोड़ दे। अरे। उणे नावड़ी कह्यो, महाराज, मने सुबह सुबह हवण मोळा है। जय हो। हम संतों रा बाबों रा हुगन मोळा वे। साफा तिलक वे। अरे मती मरी दुनिया री। अरे। उणे कह्यो, नावड़ी कह्यो, महाराज, नाव मों बारे आओ रा। बारे आओ। पछे कोई भळे आवण दो, नाव रो भरत वे ही नी। हाँ, हाँ। जणो थाने होमली तीर छोड़नो परा। महाराज देखी रे, पछे सीट मिले कि नी मिले नाव में। अरे। आपरी चादर होती कने। महाराज वा चादर सीट रे माथे मेली। सीट रोकी। सीट रिजर्वेशन कर ली। अरे। नदी रे किनारे आन महाराज बैठा। जय हो। जेड़े चार मनख आया। अरे। ओछी प्रवृत्ति रा। ठीक है। एक तो देशद्रोही। अरे। एक मित्रद्रोही। अरे। एक गुरुद्रोही। जय हो। अने एक खुद खुद रो भूंडो चावे। जय हो। एड़ी प्रवृत्ति रा चार मिनख आए ने। मांय बैठा। बैठा। एक तो ते जणो गुरु री निंदा करतो रे। जय हो। वो वे गुरुद्रोही। जय हो। एक आपरे मित्र री बेटो मुंडे माथे तो है मीठो रही। अरे। मों जे है बेटो वाडी। हाँ, वाडी। क्यों कई मित्र, कई मित्रोलिया ताली, मित्र अनेक। अनेक। अरे कई मित्र, कई मित्रोलिया ताली, मित्र अनेक। जय हो। अरे भीड़ पड़िया दुख बांट ले, 100 लाखों में है एक। एक मित्रद्रोही, एक है गुरुद्रोही, अने एक आ जणो देशद्रोही। अरे। अठे री खबर बेटो पाकिस्तान में पहुंचावे। जय हो। एड़ी प्रवृत्ति रा वे चार ही नाव रे मोय आए ने बैठा। जय हो। जेड़े हीरालाल जी एक बोंद री पकड़ी ओड़ो बाजीगर आयो। अरे सा। के मने होमली तीर छोड़ दे। ठीक है। नावड़िये कह्यो, थू आवरो ने बोंदरी ने बाहर राख। भेळे नहीं छाडो। बाजीगर के आ बोंदरी इने माथे मारी आजीविका हाले। पढ़ायोड़ी है। मारे रोजी रोटी हाले इने माथे। अरे। तो कहूं आ मारे पढ़ायोड़ी ने बैठणो कहूं तो बैठ जाए। खड़ी होणो कहूं तो खड़ी हो जावे। नाचणो कहूं तो नाचे। आ तो बोंदरी मारे पढ़ायोड़ी है, इने कहूं जो चुपचाप बैठी रही। मेला में लेगणी है काले। हाँ, काले मेले में हील हातम रे मेले में ले जाणी। अरे। जको कहूं दो टिकटों रा पया देऊं। हाँ। हमें लालच घणो बढ़ावे, दो टिकटों रा पया दीधा। अरे। एक सीट रे माथे नावड़ियो बैठो ने, एक बाजीगर बैठो ने, एक सीट रे माथे उण बोंदरी ने बैठाई। अरे। जेड़े एक भाई हीरालाल जी कोई ऊंट लियोड़ो न आयो। ओहो। के रे मने होमली तीर छोड़ दे। अरे सा। उणे के रे थू आवरो ने ऊंट ने नहीं छाडो। बारे राख। अरे। ऊंट तो मारे होमली तीर ले जाणो। ठीक है। उणे के रे गेलो यो को ऊंटों हारू, डागों हारू नाव थोड़ी, आ तो मिनकों हारू है। अरे। ऊंट आळे भाई उण नावड़िये ने एके पाड़े लेन के रे क्यों झिक झिक करे? आ अठनी सीटों बणियोड़ी। हाँ। नाव में अठनी सीटों बणियोड़ी, बीच में आ गली खाली पड़ी है। अरे। इनमें कोई मिनख तो बे कोनी। ठीक है। सब टिकटों रा पया देऊं। ओ हो हो। लालच घणो बढ़ावे ते जणो के साड़ इन्ने मो। अरे सा। हमें ऊंट ने मो चाड़ियो, नाव रो भरत होयो है हीरालाल जी बराबर। पूरो। पूरो होयो ने वा नाव नोखी पाणी रे my. मोय ने महाराज ने हिलो कीधो, उण नावड़िये के बापजी आवो रा। थे आवो रा। नाव रो भरत वियोड़ो, थाने होमली तीर छोड़ दूं। अरे। महाराज के रे हमारी सादर नाव पड़ी, आ बाहर दे री। सादर बाहर दे री। क्यों? के क्यों कहूं आ नाव मने तरती लागे कोनी। उणे नावड़िये के महाराज मो बैठा हता नाव में, थाने नीचा उतार दिया, जणो री आई री। मारा बाप दादा ही नाव हलावते हलावते गया है। अरे। अने मने नाव हलावणो एक्सपीरियंस है, अनुभव है। अरे। के थने कितो एक्सपीरियंस है तो भाई आ नाव मने तरती लागे कोनी। मझधार में की पाणी में नाव। अरे। ये कोई है हीरालाल जी नशेड़ी हो, बीड़ी हळगाई। ठीक है। बीड़ी खोंचते खोंचते लारे हळगतो कुटको रे। अरे। उणे हळगतो कुटको यूं बारे नोकण ढूको, जेड़े पाड़े बैठो तो उणो दोस्त मित्र। जय हो। एड़ी होशी प्रवृत्ति रा हा। अरे। अरे के कटे मो नोके पाणी में। अने पाणी में कोई एक पेट्रोल ही वे, कोई डीजल ही वे। अरे। पाणी में आग परी पकड़े। जय हो। तो उणे के बीड़ी कटे बुझो रे। हाँ। तो बुझो दे मोई अटे। जेड़े ते जणो पाड़ली सीट माथे बोंदरी बैठी। हाँ, हाँ। अने बैठे बैठे ने बैठे ने सळपटी हूजी। अरे। अने बीड़ी रो हळगतो कुटको बीड़ी बोंदरी रे गळे रे सेड़ियो। नो रे। अने बोंदरी रे गळे रे नो रे सेड़ियो ने बोंदरी बैठी रही। बोंदरी उछली, जान ऊंट री नो घरी। आहा। ऊंट री नो रे बोंदरी चेटी, ऊंट ऊभो रही। ऊंट तापे चढ़ियो ने मो नाव रे। आहा। अने नावड़ी रो बेटो बैलेंस बिगड़ियो। अरे महाराज। नाव डूबी पाणी रे मोय। नावों हलावे जका तर जाणे के। अरे। नावड़ियो तरतो तरतो हीरजी बा बारे आयो। जय हो। जाने गुरु महाराज रा काबू पग झेलिया। अरे। के दाता थोने पहला ही कहूं ठा पड़ियो आ नाव डूबी। जय हो। महाराज के रे गेला हो तो मने से तो ऊंट न मिनख भेळा कदी तरता रे। मिनखो रे तू बोंदरो रो न ऊंटो रो संग कियो। नाव मिनखो हारू है। अन भले तरण नो हो राखे। अरे। जरो कवि लिखियो, सतगुरु में भगवान है ज्यों तिल्ली में तेल। तेल। अरे प्रेम की घाणी पीस ले फिर देख ले उनका खेल। खेल। अरे। के काई छाती माथे हाथ आवे। खमा। दिन रो मैं तने होने वाली बींटी गोंठवा हारू दीदी थी नी, वा बींटी कटे मेली? अरे। तो कि रात रो बींटी ने कहूं करो? हाँ। कोई बाड़ कोंटो कोने, हू जाओ, बोलो, बोलो। हाँ। के मने कह तो खरो, मने नींद आवे कोनी। अरे। हेठोणी ऊण हेठों लारे आयोड़ा मोड़ा क्यों वे? हाँ। हेठोणी देखे घड़ी घड़ी बींटी रो नाम ले, इनो मतलब बात कोई बीजी है। हेठोणी के बींटी तो गोंठते गोंठते अध बींटी रह गई। अरे। पाणी रो पड़ेंडो नी। हाँ। और की मटकी मेली उड़ी पड़ी नी। हाँ। उठे पड़ी ने मेली थी, उठे ही पड़ी है, थे तो हू जाओ। अरे। शोर कोनो कोन हुणियो। सोर बिचार की रे मों जाऊं। अरे। तजोरियों रे ताळा तोड़ूं। खमा। धन मिले कि नी मिले? हाँ। नी तो सतो ही 35-40 हजार रो धन पड़ियो मटकी कने। हाँ। गयो मटकी रे कने। अरे। गर्मी रो मौसम वे ने। खमा। कोरी मटकियों जमे कने। हाँ। ठंडोड़ा बीसू बैठो मटकी री तळिये कने। अरे। पीळो रोळ जाणे होने री बींटी पड़ी। हाँ। कवि कहे नी, हेम बरण पासो रहे करड़ केसरी जोण। जाण। डंक सारंग ज्यूं देत है सुरता करो विचार। ने बीसू री बीस में काळो काळ टकलो वे ने। हाँ। सोर बिचार कियो भाई कोई सन्नी महाराज रे राशि रो नग पिटकियोड़ो। हाँ। नीलम बीड़ायोड़ो। अरे। जान बेटे बींटी री भोळावे हाथ घातियो। अरे। बीसू सेंटो, सोर के उर्र। हाँ। हेठ के क्यों मारे ढीली होती तो गंठाण दी, थारे कहूं काठी वे। हाँ। काठी वे सटोड़ी आंगली में पैर दे। हाँ, नो टेंशन रे। अन सोर तो लूण जी, हेठ उठी जावे, आपणे उठे तो कहूं करे? हाँ, नो डाउट, कोई ले। नो डाउट कहूं करे। हाँ। हेठों रे उठे एक दिन सोर भळे गरम पड़ी। अरे। हेठ हूता हूता यूं पाड़ो फेरियो। हाँ। सोर तो होशियार वे। अरे। 36 कळा वे हुए। हाँ। इने के रे घरो धणी जागतो। जाग गयो, देख लिया। मकान में ते दिनों पीलर बणियोड़ो वे। हाँ। पीलर ओळो लेन ऊभो। हाँ। हेठ तो होशियार है। अरे। हेठ हूता हूता हेठों के गीगेरता। हाँ। के कहूं ये रात रो हूता करो, क्यों माथा खाओ? माथा कूट करो, हाँ भाई। के हुए कहूं देखे इचलकरंजी हूं। हाँ, कोल्हापुर। कोल्हापुर हूं। अरे। पूना हूं। हाँ। ये कपड़े वाली गोंठो आयोड़ी पड़ी। अरे। भीमंडी हूं। हाँ, भीमंडी। हाँ, जो ये ताको एक लाव खोल गोंठ, जो एक टाके रो माप करो। अरे। हेठोणी के रात रो कोई मीटर नी, गज नी, काणू मापो? अरे। हेठ के माप मारे कीधोड़ो, मीटर गज रो काम कोनी। जरूरत ही कोनी। अपणे पीलर बणियोड़ो ने। हाँ। इन एक सकारो लगाओ नी। अरे। 6 मीटर कपड़ो वे। हाँ, बराबर। मारे माप कियो। अरे। हमें ताको खोलियो मो गोंठ 150 मीटर ताको। अरे, बराबर। हेठोणी जलान हेठ डोली फड़ना मोडिया होने। अरे, पीलर रे। हाँ। 150 मीटर ताको पूरो पलेट दियो। हाँ। सोर ने बराबर पूरो थेट एडियों सोटी तक बांध दियो। बांध दियो। हमें हेठ ने हेठोणी पाछा जाए। हूता परा। सोर देखी भाई, अपन अजी देखिया। देखिया कोनी। यूं नी था, बाप बांध गया। हमें हेठ हूता हूता हेठोणी के गीगेरता। अरे। काले दुकानो बंद करो। एलो। हैं? दुकानो करो बंद। तो के कोई पशुपत रे रिफाइनरी में आयो रो नंबर। हाँ, कीकर बंद करो? कीकर बंद करो? के ना, ना। तो? बीजा धंधा करो। हाँ। बिजनेस बीजा हरू करो। एलो। केड़ा हरू करो? हाँ। के सोरियों करो, सोरियों। हाँ। हेठोणी जी के सोरियों करो जणो थारा बाप कोई नाक बाढ़ दे। हाँ। हेठ के बाढ़े जणो ए ऊभा ने पीलर रे ओळे खने। हाँ, बहुत। इयो रात कोनी को बाढ़े। बाढ़े जणो इयो री बाढ़े ने। अरे संतो पियो राम रस प्यासा। प्यासा। अरे गगन मंडल में अमी रस वरसे, उन मुनि रे घर वासा। वासा। अरे संतो पियो राम रस प्यासा। इन रस का अरे। नृप भया जोगी। जोगी। इन राम जी रे रस रे वास्ते। अरे। आपे नी। तो? अरे बड़ा बड़ा राजा महाराजा। अरे। हिंदुस्तान री उज्जैन नगरी। अरे। जठे